सर्वशक्ति समन्विते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते शरणागतदीनाथ पवित्राण हे प्रस्ताहिनो देवी दुर्गे देवी नमोते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते हे प्रस्ताहिनो देवी दुर्गे देवी नमोते श्री प्रणमारा प्रसीदत्वं देवी स्वाध्यायिनी त्रिलोक्यवासिना मीते लोकानां भक्ताभवान् श्रीप्रधाना प्रसीदत्वं देवी स्वाध्यायिनी ओम प्रधाना प्रसीदत्वं देवी स्वाध्यायिनी त्रिलोक्यवासिना मीते लोकानां भक्ताभवान् प्रधाना प्रसीदत्वं देवी स्वाध्यायिनी त्रिलोक्यवासिना मीते लोकानां भक्ताभवान् प्रधाना प्रसीदत्वं देवी स्वाध्यायिनी त्रिलोक्यवासिना मीते लोकानां भक्ताभवान् श्रीप्रधाना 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 प्रसीदत्वं देवी स्वाध्यायिनी त्रिलोक्यवासिना मीते श्रीप्रधाना प्रसीदत्वं देवी स्वाध्यायिनी त्रिलोक्यवासिना मीते लोकानां वरदा भवान् श्री शरणागतदीनाथ परित्राणपरायणे ओम शरणागतदीनाथ परित्राणपरायणे सर्वस्याति हरे देवी नारायणि नमोस्तुते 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 दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता अतिगदेव शुभां ददासि दारिद्र्यकवैहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाभिधातेता दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता अतिगदेव शुभां ददासि दारिद्र्यकवैहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाभिधातेता दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता अतिगदेव शुभां सर्वोपकारकरणाभिधातेता दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता अतिगदेव शुभां ददासि दारिद्र्य दुःख भयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाभिधातेता दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता अतिगदेव शुभां ददासि दारिद्र्य दुःख भयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाभिधातेता दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता अतिगदेव शुभां ददासि दारिद्र्य दुःख भयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाभिधातेता दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता अतिगदेव शुभां ददासि दारिद्र्य दुःख भयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाभिधातेता दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता दारिद्र्यकवैहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाभिधातेता दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता अतिगदेव शुभां ददासि दारिद्र्यकवैहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाभिधातेता दुर्गे स्मृता हरसिवी च मशे सुस्ते स्मृता अतिगदेव शुभां ददासि दारिद्र्यकवैहारिणिका त्वदन्या
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते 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 नानाविधेतां देवी भगवती राधा कृष्णमोहाय महामाया प्रेक्षति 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 नानाविधेतां देवी भगवती नानाविधेतां देवी भगवती राधा कृष्णमोहाय महामाया प्रेक्षति नानाविधेतां देवी राधा कृष्णमोहाय महामाया प्रेक्षति नानाविधेतां देवी भगवती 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 राधा कृष्णमोहाय महामाया प्रेक्षति ದೇವರಿಗೆ ಒಂದು ಕೊಡ್ರೆ ಕಲಿಯುಗದ ದಾನ ಸಾಧ್ಯ ಉಂಟು ದೇವರೇ ನಮ್ಮ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡ್ತದೆ ಇಂಚ ಬದುಕಲ ಬಂದರೆ ನನ್ನ ನೂಕದ ಭಾಗ ಆತನ ಭೂಮಿಗೆ ಅವಾಗ ಈ ದೇವರೇ ಸೃಷ್ಟಿ ಮಂತನಂಚಿನ ವಸ್ತುಲೇನು ನಮ್ಮ ದೇವರೇ ಕೊರೋಳಿಯ ನಂಗೆ ಇಷ್ಟವಾಯಿನ ವಸ್ತು ದಾದಾಕೆ ಎನ್ನಗ ಬಂಗಾರ ದೊರಿಬನೆ ಬೊಲ್ಲಿ ಅಂಡ ಊಲತ್ತು ಮಾತಾಡಿದ ಇಷ್ಟವಾಯಿನ ವಸ್ತು ದಾದಾಕೆ ಎನ್ನಗ ನಮ್ಮ ಶರೀರ ಅದೇ ನಂಗೆ ಶರೀರದ ವಿತ್ತು ಊಲ ಇಜ್ಜಿ ಒಂದು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ನಿನ್ನ ಕಣ್ಣು ತೆಗೆದುಕೊಡು ಒಂದು ಮಣ್ಣು ನಾನು ನಮ್ಮ ಕೊಡುವನ ಅದು ನಾನು ಮಸ್ತ್ ಐಟ್ಲ ಜಾಸ್ತಿ ಕಾಸು ಕೊಡ್ತಾನೆ ನಿನ್ನ ಕಿಡ್ನಿ ತೆಗೆದುಕೊಡು ಬಂದು ನಮ್ಮ ರಟ್ಟುಂಡು ಈಗ ಒಂಜಿ ಕೊಡು ಒಂದು ಬಂಡ ಕೊಡ್ತಾನೆ ಜನಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಅವಾಗ ಐದು ವಿತ್ತು ನಮ್ಮ ಶರೀರದ ವಿತ್ತು ಇಜ್ಜಿ ನಾನು ಅವಾಗ ನಮಕ್ಕೆ ದೇವರಿಗೆ ಕೊಡ್ರೆ ಈ ಪೂಪಲ ವಸ್ತು ಇಂಚ ಉಂಡ ಐದ್ಲ ಮಲ್ಲ ವಸ್ತು ಕೊರ್ಪಣ ದಾದ ಉಂಡು ನಾಡ ಅವು ಶರೀರನ ದೇವರಿಗೆ ಒಪ್ಪಿಸಾವ ಅವಳ ಸಾಧ್ಯ ಇಜ್ಜಿ ನಮ್ಮ ದೇವರ ಎದುರು ಬರ್ತದೆ ನಿನ್ನ ಇಂಚಿನ ದೇಹ ನೆನ್ಕೊರು ಬಂದಕ್ಕೆ ಎಂದಲ್ಲ ನಮ್ಮ ದೇವರಿಗೆ ಎಂದಲ್ಲ ಕೊರ್ಪಣ ಜನಕ್ಕೆ ಹತ್ರ ಅವಾಗ ನಮ್ಮ ದೇವರಿಗೆ ದಾದ ಕೊರಳಿಕೆ ಎನ್ನಗ ನಮ್ಮ ಈ ಶರೀರದ ಅವರ ಈ ಶರೀರ ಜ್ಯೋತಿಷಾಸ್ತ್ರ ಬಂದು ಕಾಲಾಂಗಾನಿ ವರಾಂಗಮಾನನಮುರು ಪದ್ರಾಡು ಅಂಗ ಪ್ರಧಾನವಾದ ನಮಗೆ ಶರೀರ ಉಂಡಿಗೆ ಅವಾಗ ಆ ಪದ್ರಾಡ ಅಂಗನು ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾನೆ ನಾಂಡ ಕಣ್ಣಗಿಂಚಿನ ಒಂದು ಸುತ್ತು ಬರ್ಪಣಿ ಭಕ್ತಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೀನಿ ಆ ಪದ್ರಾಡ ಸುತ್ತು ಪದ್ರಾಡ ನಮಸ್ಕಾರ ಬೇರೆ ಅರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾನೆ ನಾಂಡ ನಂಗೆ ಬರ್ಪಣಿಂచిన ದಾದ ದೊರಿತೋರುಂಡು ಮಾತ ಅಪ್ಪ ದುರ್ಗಾ ಪ್ರವೇಶ ದೂರ ಮಾಡ್ಬೇಕು ಅನ್ನಿಟ್ಟು ಅವರ ಮಲ್ಪಣಿಂచిన ಮುಂಜಿ ನಮಸ್ಕಾರ ದೇವರ ಸ್ವೀಕಾರ ಅಂತಂದು ಯಾನು ಇಂಚ ಮಲ್ಪೆ ಕೈಕಾರ ಸುಖ ಇಜ್ಜಂದನಕರು ಪ್ರಾಯದಕರು ಭೂಮಿ ಮುಟ್ಟುದು ನಮಸ್ಕಾರ ಅಂತಂದ್ರೆ ಯಾರು ಇಜ್ಜಿ ನಾನು ಕೈಕಾರ ಸುಖ ಬೋಡು ಒಂದು ಇತ್ತಿನಕರು ಒಂದು ಸುತ್ತ ಬರ್ಪಣಿ ಯಾನು ಇಂಚ ನಮಸ್ಕಾರ ಅಂತ ಅಂಚನೆ ಮಂತ ನಾನು ಅದೇ ಓಂ ಸರ್ವಸ್ಯ ಬುದ್ಧಿರೋಪೇಣ ಜನಸ್ಯ ಗತಿ ಸಂತದೆ
दुर्गापवर्गदे देवी नारायणि नमोस्तुते भो पंचदुर्गे आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिने विश्वस्य परतो शक्ते नारायणि नमोस्तुते भो पंचदुर्गे आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते भो पंचदुर्गे आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी पंचदुर्गे आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय सर्वस्यातिहरे आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय विमानस्थे ब्रह्माणि रूपधारिणी कौशाम्बहक्षरिते देवी नारायणि नमोस्तुते सहस्रनयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्री नारायणि नमोस्तुते भो पंचदुर्गे आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय सकलमनोरथान् साधय साधय सकलमनोरथान् साधय साधय दुर्गे उन्सुत्वता दुर्गे स्वतः हरस्वीन्द्रजयिन्द्रो सुस्ते स्वतः मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्यदुःखभयः निघातुं सर्वोपकारकलानुकामनिः प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि। सत्किरीटां सिंहस्थितां ससरसिद्धनवां चतुर्गां दुर्वानिवां दुरितवर्गहरां नमामि लोकानशेषारमन्तरिष्टारुष्टातकामान् सकलानभीष्टान् तामाश्रितानामण्डराणां तामाश्रिताख्याहृतां प्रयान्ति दुर्गे स्पदा हरसिवीति मते सन्तो स्वस्ते स्पदा मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्य दुःख भयहारिणिकात्मधन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रचित्ता ज्ञानिना विदेतांसि देवी भगवती सा पलाताकर्षमोहाय महामाय प्रेच्छति सुमुखो सुन्दरतरो सुनासो सुखचित्तनो सुराराजितवादाब्जो रमानारायणोस्तरः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते आवाहित महाकाली
महालक्ष्मी महासरस्वत्यात्मिका श्रीभूदुर्गात्मिका दुर्गा सिंहाय वेदोक्तमन्त्रं समर्पयामि मङ्गलनीराजनकालः सुमुहूर्तमस्ति भवन्तो भवन्तु मङ्गलनीराजनकालः सुमुहूर्तमस्तु काले वर्षवर्तिन्यः पृथिवी श्रीहाणी देशोऽयं क्षोभरिता सज्जना सन्दर्पयाः पपुत्रा पुत्रः सन्दपुत्रिणः अधना सदना सन्तु जीवन्तु शरदां शतं सर्वेऽपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमा भवेत् धर्मस्य विजयो भूयः अधर्मस्य पराभवः सद्भावानां प्राणप्रदः भूयात् विश्वस्य मङ्गलम् समर्पयामि ओम चट चट जरदूरं वहाय भ्रामयारीं कटि कटि कटिकायं ज्वालय स्फोटय स्वा जहि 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 वेगं शातवं सारवन्दं दह दह नरसिंहादखि वीर्याहिदं मे दुर्गा सिंहाय नमः प्रार्थनां समर्पयामि शंकार्चाप शरमिन्नकरां तुनेत्रां तिग्नेत्रां शिखरया विलसत् किरीटां सिंहस्थिता ससरसिद्धनवाञ्च दुर्गां दुर्वानिवां दुरितार्कहरां नमामि प्रकाशमध्यस्वरूपा वरावे सन्ददतीं तुनेत्रां सिन्धुष्पैः गन्धधूपादिविस्तत ददाति वित्तं पुत्राश्च मतिं धर्मे गतिं शुभां पठद् और 700 ಶ್ಲೋಕ ಪುಣಂಚಿನ ಸಪ್ತಶತಿ ಪಂಪುಣಂಚಿನ ಮಲ್ಲ ಮಾರ್ಕಂಡೇಯ ಋಷಿಕಲಿಗೆ ದೇವಿರು ಒಲಿದು ದೇವಿಗೆ ಆನ್ನ ಬಾಯಿಡು ಕುಲ್ಲುದು ಪಂಪಾಯನಂಚಿನ 700 ಶ್ಲೋಕನು ಒಲ್ಲಮ ದೇವಿನ ಕೊಂಡಾರುನಂಚಿನ ಪ್ರತಿ ಒಂಜಿ ಶ್ಲೋಕಗಳ ಆತಾತು ಅರ್ಥನು ಪಂಪೇರು ಅವಿನ ಮಾತ ನಮ ಮೂಲು ಪಾರಾಯಣ ಮಲ್ತನ ಕಾಂಡ್ ಐಟ್ ಆ 18ನೇ ಅಧ್ಯಾಯದ ಕೊನೆಯ ಶ್ಲೋಕ ಸ್ತುತಾ ಸಂಪೂಜಿತೈಃ ಪುಷ್ಪೈಃ ಗಂಧಧೂಪಾದಿವಿಸ್ತತ ದದಾತಿ ವಿತ್ತಂ ಪುತ್ರಾಂಶ ಇದು ಅರ್ಥದಾದಾಕೆ ಎನ್ನಗ ಈತ ಮಾತ ದೇವರನ್ನು ಮಾತಕೊಂಡು ಅಂದು ಬರ್ತೇವೆ ಅವಾಗ ದೇವರನ್ನ ಆರಾಧನೆ ಮಂತ್ರನಾಂಡ ದಾದ ತಿಕ್ಕೊಂಡು ಪನ್ಪಣ ನಂಗೆ ಲಾಭ ಸುರು ನಂಗೆ ಬೋಡತೆ ದೇವರನ್ನ ಕಲಿಯುಗಟ ಅನಗ ಒವೇ ಒಂಜಿ ಕೆಲಸ ಬಿದಾಟಂಗ ದಾದಾನ ಲಾಭ ಉಂಡು ನಾಂಡ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ದೇವರನ್ನ ಕೆಲಸ ಮಲ್ಪ ಜಿನ್ನಾನ ದೇವರನ್ನ ಕೆಲಸ ಕಲಿಯುಗಟ ಮಲ್ಪಡಿ ಭಾರಿ ಕಡಮೆ
ಅಪಗ ಐಟೆ ಬಂಟೇರಿ ಶ್ರುತಾ ಸಂಪೂಜಿತೈ ಪುಷ್ಪೈ ನಾನಾವಿಧ ಮಂತ್ರದ್ದಾವರ ಆ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪದ್ದಾವರ ಅರ್ಚನೆ ಮಲ್ಪೊಳಿಗೆ ದದಾತಿ ಶ್ರುತಾ ಸಂಪೂಜಿತೈ ಪುಷ್ಪೈ ಗಂಧಧೂಪಾತಿಸ್ತದ ನಾನಾ ಅಲಂಕಾರ ದ್ರವ್ಯರಿನ ಮಾತ ಪಾರ್ದು ಪರಿಮಳ ದ್ರವ್ಯರಿನ ಮಾತ ಪಾರ್ದು ದೇವರಿನ ಪೊರ್ಲು ತಗೋಡಿಗೆ ಅಂಚ ಮಂತ್ರನಾಂಡ ದದಾತಿ ವಿತ್ತಂ ಪುತ್ರಾಂಶ್ಚ ಶುರು ನಮ್ಮ ಒಂಜಿ ಬೇಲೆ ಸೇರಿನ ಸಂಬಳ ಏತಂದು ಬೇಲೆ ಏತಂದು ಕೇಂದ್ರ ಕಲಿಯುಗಟೆ ಅಂಚೆ ಅವೇನೇ ಬಂಡ್ಪೇರ ಅಪಗನೆ ಗೊತ್ತಿತ್ತು ನದಾನ ಹಾಕ್ಲಿಕ್ಕೆ ದೇವ ಋಷಿಮುನಿಗಳಿಗೆ ದದಾತಿ ವಿತ್ತಂ ಶ್ರೂತ ಲಾಭದಾದ ಉಂಟು ದೇವರನ್ನ ಏನಂಗ ದದಾತಿ ವಿತ್ತಂ ಎಡ್ಡೆ ಸಂಪತ್ತನ್ನು ದೇವರಿಗೆ ಕೊಡ್ತೇರಿಗೆ ದದಾತಿ ವಿತ್ತಂ ಪುತ್ರಾಂಶ ಸರಿ ಆ ಸಂಪತ್ತುಂಡು ಅನುಭವಿಪನ ಜೋಕ್ರಿ ಸಂತಾನ ಇಚ್ಚಿಂದಾನ ಪ್ರಯೋಜನ ಇಚ್ಚಿ ಎಡ್ಡೆ ಸಂತಾನ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡ್ಪೇರಿ ದದಾತಿ ವಿತ್ತಂ ಪುತ್ರಾಂಶ ಮತಿಂ ಧರ್ಮೆ ಸರಿ ಜೋಕುಳುಲ್ಲ ಎಂಚನಾ ದುರ್ಬುದ್ಧಿ ಉಂಡು ನಾಂಡ ಪ್ರಯೋಜನ ಇಚ್ಚಿ ಆ ಜೋಕ್ಲಿಗೆಡ್ಡೆ ಬುದ್ಧಿನ ಕೊರ್ಪೇರಿಗೆ ದದಾತಿ ವಿತ್ತಂ ಪುತ್ರಾಶ್ಚ ಮತಿಂ ಧರ್ಮೇ ಗತಿಂ ಶುಭಾಂ ನಂಗೆ ಬೋಡಿತ್ತು ನಂಚಿನ ಜ್ಞಾನಭಕ್ತ ವೈರಾಗ್ಯನ ಕೊಟ್ಟು ರಕ್ಷಣೆ ಮತ್ತು ಕಾಪಾಡುವ ಅಂಚ ವಿಶೇಷವಾದ ದುರ್ಗಾ ಪಂಪಣಿಗೆ ಅರ್ಥ ಇಂಚಿನ ಕೆನ್ನಗ ದುಃಖೇನ ಗಂತುಂ ಶಕ್ಯ ದುರ್ಗಾ ಎರಡೇ ಅಕ್ಷರ ಎರಡೇ ಅಕ್ಷರ ದುರ್ಗಾ ಈಗ ಅರ್ಥ ಇದು ದೊಂಡು ದುಃಖೇನ ಗಂತುಂ ಶಕ್ಯ ದುರ್ಗಾ ಇದು ಅರ್ಥ ಇಂಚಿನ ಕೆನ್ನಗ ಒಂಜಿ ಮಲ್ಲ ಎಲ್ಲಿಯ ಕೆದುಟು ಬಾಟನ್ನ ನೀಂದೊಂದು ಬರೋಡಿ ಮಲ್ಲ ಸಮುದ್ರದ ಬಾಡಿನಾಂಡ ನಮ್ಮ ನೂಕದ ಬಾಂಡ ನೀಂದೊಂದು ಬರದೆ ಸಾಧ್ಯ ಐತಿ ಅವಾಗ ಈ ಸಂಸಾರ ಪಂಪ ಮಲ್ಲ ಸಮುದ್ರಡು ದೇವರ ನಮ್ಮ ನೂಕದ ಬಾಡ್ದೆ ಪಾಡಿ ಬೊಕ್ಕ ಅವನು ನೀಂದೊಂದು ಬರ್ರೆ ಒಂಜಿ ಸಾದಿ ಬೋಡು ದಾದ ಹಾಕಿ ಅನ್ನಗ ಜಾತವೇದಸೆ ಶ್ರವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯಥೋ ನಿದಹಾತಿ ವೇದ ಸನಃ ಪರಶದತಿ ದುರ್ಗಾನಿ ವಿಶ್ವ ನಾವೇವ ಸಿಂಧುಂ ತ್ರಿತಾತ್ಯಗ್ನಿ ನಾವೇವನ್ನಗ ದೋಣಿ ಎಲ್ಲಿಯ ದೋಣಿ ತಿಕ್ಕಿನಾಂಡ ಅವಿನ ಪತೊಂದು ಸಿಂಧುಂ ದುರಿತಾದಿ ಅಗ್ನಿ ಮಲ್ಲ ಸಿಂಧು ಬಣ್ಣಗ ಸಮುದ್ರ ಅವಿನ ದಾಂಟ ಒಂದು ಬರ್ರೆ ಎಲ್ಲಿಯ ದೋಣಿ ತಿಕ್ಕಿನಾಂಡ ಅವಿನ ಪತೊಂದು ನಮ್ಮ ಇಂಚ ದಾಂಟರ ಸಾಧ್ಯ ಉಂಡ ಆ ದೋಣಿ ಪನ್ಪುಣ ಈ ಅಪ್ಪನ ಅನುಗ್ರಹ ಅಪಗ ದೇವರ ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಪ್ಪಣಿ ದಾದ ಈ ಜಾಗರ ತುರಿತೊಳಿತುಂಡಲ ಜೋಕನ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸಗ ನಿಖನ ಅಣ್ಣ ಮೆಗ್ಗೆನಕು ಮಲ್ಪಣಂಚನ ಅಲ್ಲ ಉದ್ಯೋಗ ಆವಡು ಏನಾನ ದೃಷ್ಟಿ ದೋಷಲು ಜಾಗರ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ದೋಷಲು ಮಾತಿತ್ತು ನಾನು ಮಾತು ದೂರ ಆವಡು ಹಿರಿಯರ್ನಕ್ಕಳು ಇಂಚ ಮರ್ಯಾದಿರಿ ಈ ಮಣ್ಣಡು ಬಾರ್ದೇರ ನಲ್ಲಾತ ಪೊರ್ಲುಡು ಪಶುಕುಲನ ಸೇವೆ ಮಲ್ತೊಂದು ಇಡೀ ಎಡ್ಡೆ ಪುದರ್ ನಲ್ಲಾತ ಬೆಳಕು ನಂಚಿನ ಯೋಗನ ಭಾಗ್ಯನು ಆ ಅಪ್ಪನ ಅನುಗ್ರಹಕ್ಕೋಸ್ಕರವಾದ ಸೇವೆನ ಮಲ್ತಾ ಇಂಥ ಎಡ್ಡೆ ಮಲ್ತ ದೇವ ಪಂತ್ರ ಪಾತ್ರ ನಮ್ಮ ಬಾಡಿ ಬರ್ಪಾದ ಆಯ್ತಾ ಕೀರ್ತನ ಮಾತ ದೇವರು ತನ್ನ ಸ್ವರ್ಣ ಭಂಡಾರ ಅರ್ಪಣ ಮಲ್ತೊಂದು ರಕ್ಷಣೆ ಮಲ್ತ ಕಾಪಾಡು ಪಣದ ದೇವರನ ಸನ್ನಿಧಾನ ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸ್ವಾಮಿ ದೇವರೇ ಪಂಚನೆ ಪಲ್ಲೆ ಸರ್ವಸ್ವರೂಪೇ ಸರ್ವೇಶೇ ಸರ್ವಶಕ್ತಿ ಸಮನ್ವಿತೆ ಭಯೇಭ್ಯಃ ತ್ರಾಹಿನೋ ದೇವಿ ದುರ್ಗೆ ದೇವಿ ನಮೋಸ್ತುತೆ ಅಲ್ಲೇ ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೇ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ महाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यात्मिका श्रीभूदुर्गात्मिका दुर्गा सिंहाय नमः प्रार्थनां समर्पयामि गोविन्दानि गोविन्दा गोविन्दानि गोविन्दा ॐ जन्मादिव्याधिवादिप्रतिधिरः प्रापकाणां गुणानां अज्ञानामर्पकाणां चिरमजिदानन्दसन्दोहदानां एतेषामेषु दोषप्रमुचिनमनसां देशिनां दोषकानां दैत्यानामापि वन्दे तमसवितरता श्रीनाशिरक्तः ॐ प्रदक्षिण नमस्कारं समर्पयामि कुन्तोरे भरतः सुत्तु वतदाಟ बोले पुरसासरसादश्या मनसा वतसादद अभ्यां कराभ्यां चारुभ्यां प्रणामः अष्टाङ्गीशः दिक्पालवर्दानाख्यं कर्म करिष्येवं सुवासिनी आराधन वरसर ब्राह्मणाराधन अन्नदानाख्यं च कर्म करिष्ये अवाचरेवदामि स्थापित शुष्कफल सहित नालिके राजकुटगण्ड कदली परमहानैवेद्यं समर्पयामि
समर्पयामि चावलं समर्पयामि निवेदनं समर्पयामि गीतं समर्पयामि नृत्यं समर्पयामि नाट्यं समर्पयामि वादत्राणं समर्पयामि समस्त राजोपचारपूजां समाज ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಉಂಟು ಮಂತ್ರ ಸತ್ಕರ್ಮದ ಫಲ ತಿಕ್ಕೊಂಡು ಒಂದು ಆಂಡ ಎಂಕಲಿಗೆ ಶಾಸ್ತ್ರ ಜೋರು ಮಾಡ್ಬೋದು ನಾದ ಪಂಡಗ ನರಕಾಯ ಮತಿಶ್ಚೇತ ಪೌರೋಹಿತ್ಯಂ ಸಮಾಚಾರ ಪಂಡ ಎಂಕಲಿ ನಿತ್ಯಗ ನರಕಾಯ ಮತಿಶ್ಚೇತ ಪೌರೋಹಿತ್ಯಂ ಸಮಾಚಾರ ಇದು ಅರ್ಥ ಇಂಜಿನ ಬೇರೆಗೆ ನರಕಾಗಿ ಪೋಡುಂದ ಅದ್ರ ಮಾತೆಲ್ಲ ಪೌರೋಹಿತ್ಯಂ ಅಂತ ಏನು ಅಂಚನ ಬೇತಕಲ್ಲಿ ಇಲ್ಲದಕ್ಕೆ ಹೋದಂಗೆ ಪೌರೋಹಿತ್ಯಂ ಅಂತಂದ್ರೆ ನರಕಾಗಿ ಹೋಪ ಅನ್ನ ಇದು ಅರ್ಥ ಅಂಚತ್ತಿಗೆ ನಿಕ್ಲೆಗ್ ಗೊತ್ತುಜ್ಜಿ ಎಂಕ್ಲೆಗ್ ಒಟ್ರಾಸಿ ಮಲ್ತಂದು ನಾಂಡ ನಿಕ್ಲೆಗ್ ಗೊತ್ತುಜ್ಜಿ ಪಂಪಡ ಭಾವನೆ ಎಂಕ್ಲು ಒಟ್ರಾಸಿ ಮಲ್ತದ ಪೋಣ ನಾಂಡ ನಿಕ್ಲು ಕೊರ್ನ ದಕ್ಷಿಣ ಬತ್ತೊಂದು ಸೀದಾ ನರಕ ಹೋಗ್ನಿಗೆ ಅಂದ್ರೆ ಅವರ ಕೋಡಿಗೆಡು ಶ್ರದ್ಧೆಡು ಭಕ್ತಿಗೆ ಮಂತ್ರ ಸತ್ಕನವರ ಪರಣಿ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಪಡೆದು ದೇವರ ತಲಪಾಡ ದಪ್ಪೆನು ಗಣೇಶ ಭಟ್ರ ಆರಾಧನೆ ಪಂಜಿನ ಎಲ್ಲದ ದೇವದೇವರನ್ನು ಮಂಜುನಾಥ ವಿಷ್ಣುಮೂರ್ತಿ ದೇವರನ್ನು ಈ ಜಾಗ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ನಾಮಾಯಿ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ದೇವರು ನಾಮಾಯಿ ನಾಲ್ಕು ದೈವಗಳನ್ನ ಈ ಜಾಗದ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ದೇವರೆಲ್ಲ ಈ ಕಾಂಡೆ ಆರಾಧನೆ ಪಂಚಿನ ಕರ್ಮಾಭಿಮಾನ ದೇವತೆಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಪಂಚಿನ ಬರ್ಮಾಡ್ಕೊಂಡು ಸ್ವಾಮಿ ಮನುಷ್ಯ ಚಿಲ್ಲರೆ ಕಾಯಿನ್ ಅಂತ ಬಾಡಿ ಸೋಮದ ಕಾಯಿನ ಮಾಚ ಕಾಯಿನ ಮಾಚ ನರಸಿಂಹದೇವಾಬ್ದ್ಯಾತ್ಮನಾಭಾಗ್ರೇಸ್ಪವ ಬಿಟ್ರೆ ಬಂದ್ರೆ ಕಾಯಿನ ಮಾಚ ನರಸಿಂಹದೇವಾಬ್ದ್ಯಾತ್ಮನಾಭಾಗ್ರೇಸ್ಪವ ಸಲಂಬರಸ್ಮಿ ನಾರಾಯಣಾಯ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಮಯಾ ಅಂತ ಬಂದೆ ಯಜಮಾಶುದ್ಧಿಶಾಚರಿತ ಪ್ರಾತಃ ಕಾಲೇ ಆಚರಿತ ಪಂಚಗವ್ಯ ವಿವೇರಣ ಪರಸ್ಪರ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ योग्यता भाग्यता सिद्धते लक्ष्मी सहित सत्यनारायण पूजा ततः सर्वप्राश्चित्तांगभूत आश्लेषावली पूजा ततः सायंकाले आचरित पंचदीप प्रज्वाल पुरस्सर दुर्गा नमस्कार पूजा सप्तश दीपारायण करिष्यमाण अन्नदान किर्मण मांगल्यमूर्ति श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यात्मिका सर्पादि अष्टकुलना गांधर्व गौरी गणपति ब्रह्म विष्णु महेश्वरादित्यादि नवग्रहादिदा श्री लक्ष्मी नरसिंहात्मक मध्वदशी गोपालकृष्ण प्रियदान श्री कृष्णार्पणमस्तु सत्यनारायण सत्यनारायण परमात्मा प्रियदान श्री कृष्णार्पणमस्तु मल्ले अच्युताय नमः अनंताय नमः गोविंदाय नमः नारायणाय नमः मंत्रज्ञ सत्कर्म देवरನ್ನ ಚಿತ್ತಕ್ಕೆ ಬಂದು ಭಕ್ತಿಗೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಸುತ್ತೇವೆ ಮೂಜಿ ಶಕ್ತಿ ನೀರು ಪಾಗೆ ನಮ್ಮ ಕೈಗಕ್ಕ ಮೂಜಿ ಶಕ್ತಿ ನೀರು ಬಾವೆ ವರ್ಷಕ್ಕೆ ಸಪ್ತಧಾಮರಾಜ ರಾಜೋಪಚಾರ ಪೂಜಾನ ಮಹಾಕರೇನ ರಸೋದಾನ ಮಾತು ಕೈಗೆ ಬಂದ ಶ್ರೀ ಗೀತಾ ಮಹಾತ್ಮ ಗೀತೆ ನಮೋದರಾಯ ನಮಃ